मुगना छोटा पेड़ पेड़ मरले बा। चल आज पंडित जी से देखाई कि काहे दोनों बेकत में रोज झगड़ा हमरा होता। हो आज मुगना के बाबा से कैसा जड़ी दी भाई कि हमारा झगड़ा कोई एकदम छोड़ दी। बुझाता कि कोनो मूला नहीं खेल आज बहनी बेटा कुछ के काम भइल ना साला ऐसे रही तब तो हमारा मरे के नतीजा लग जाए। कितना दिन हो गई मूला कोनो फंसल ये बुझाता कि आवतिया दूसरा कने बैठ का बात बा। बाबा मुगना बड़ी मार मरले बा हमरा के होई माथा पेड़ पेड़ के झोटा पेड़ पेड़ के मारता। कोनो दवाई बताई कि हमने के दोनों बेकत में झगड़ा मत होके कोनो उपाय लगाई या दवाई बताई। जनी रोज झगड़ा होता। हाँ दोनों टाइम होता खाए के टाइम पर। घर में झगड़ा ना होला ओकरा घरे हम झगड़ा पैदा कर दिला। हाँ ना लोग के झगड़ा उठा के दूसरे के घरे डाल देनी। ठीक है तो हमरो झगड़ा में हटा के दूसरा ही दे ना दी। अभी तारे के जोड़ी दे देतनी कि तारे आज सामने से दोनों बेकत में झगड़ा बंद हो जाई। दे दिए बाबा एकदम अभी रुक जा दे देतनी झगड़ा बंद हो जाए। हमने के दूर हो गइल बा नोचान मोची बहसा होते होते पटका पोटकी हो जाता है एकदम मन बिया गइल मन को तक नहर चल जाइए करा के ना ना एकदम कहीं नहीं खे जाए के। हाँ तब दवाई बताई सब एजे तारे के जोड़ी दे देतनी। हाँ तो दिए बाबा जोड़ी दिए ऐसा दे में को चुपचाप आवे मुआना बैठ के खाए आ खा के जाओ अपन काम धंधा कर। अभी दे देतनी तारे के जोड़ी। ठीक बा। हैला जब मरद तहारे आई घरे जसई मरद पर नजर पड़ी एकरा के मुंह में दांत तो रख के दबा ली हो। अच्छा जा एकदम आज के बाद तारे घर के झगड़ा खत्म। खत्म हो गइल हो गइल एकदम ना होई। आइए बाबा अगर झगड़ा खत्म हो जाई तो रौरा के मीठा में के अब का कहला हूँ एथी आरो चाउर में के कचौनिया बना के लाई में बाबा। कचौनिया फचवनिया ना हमार चुपचाप खर्चा देवे के पड़ी। अभी तो पैसा नहीं खिले ले नहीं। अच्छा तो परसों वही हो पर्स लेके आई तो हाँ पर छूट गइल बा। ठीक बजा एकदम तार झगड़ा खत्म हो जाए एकदम खत्म जा एकदम हो जाई। हाँ जा ठीक जाई न जा एकदम जा गोड़ा तन खुश रह एकदम जा दंदनात जा। ठीक है बा। फ्रीए में जड़ियो ले गई इहो आइल तो फ्रीए में ले गई आज नसीबे खराब। ओ बाबा के तो जोड़ी बड़ा काम कइलस 3 दिन से झगड़ा नहीं होत। अरे बाबा तो बड़ी एक नंबर के बा गोड़ा तनी है बाबा। खुश रह कन्या बैठ। राउर जोड़ी बहुत एक नंबर के बा 4 दिन से जहिया से ले गइल बानू हमने के झंझट नहीं होत एकदम आवत तड़े निमन से खा तड़न पियो तड़न जा तड़न हे बाबा। 4 दिन से हमने के बोला चाली एकदम नहीं होत झगड़ा नहीं होत प्रेम से हंसतन जा खातन जा हे बाबा आ जोन मांगतन देता रहन हे बाबा। जोड़ी बड़ी काम करता जड़ी काम करता तार मुहावा बंद कइल का काम करता।